मच्छी भी ओड़े छोड़ आया, कोई ठा ले जाएगा। वो ए कौन ठावे, खेत में तो कौन ठावेगा नू? खेत में ठाण नै आजकल घर में बड़ के चीज ठा ले जां, थाम खेत की बात करो सो। वा बात तो भी ठीक सै तेरी। देख, इसे ना मजदूर की ढाल लागे रहां सां, कदे अपने किल्ले होया करदे। फिर के करां, छोरा का एक्सीडेंट हो गया, जिद कर्जा ठाणा पड़ गया, फिर ब्याह करया, जिद कर्जा ठा लिया। या बात तो थम ठीक कहो स्याणा, आपां तो अपणे किल्लां में बंधुआ मजदूर हो गए। अरे बंधुआ मजदूर नै सांस तो आ जा, आपां नै तो वो सांस भी कोनी आवे। बदनू को सै, ब्याजे ब्याज उतरया सै, मूल तो बाकी रह रह्या सै। आ जा, स्याणा। बैठ जा। ये थारी भाभी है ना, या कुछ कोन करण खाण दे न्यू तो। अरे। कोई कूणे से मार के आ दिया, किमे थोड़ा रोटी लिया हो तो इतना। पाणी भी कोनी रह रह्या, बेरा ना कितनी बार मां होगा। तो पाणी तो लिया यार तू। स्याणा, पाणी तो मैं ले आई थी तड़के आंधेड़, फिर यो रिस रह्या सै, सारा पाणी लिकड़ ज्या सै। अर जुकर अपणे करम फूट रहे सैं ना, न्यू यो फूट रह्या सै। ठीक है स्याणी, वो बड़े बडेरे कहा करें सैं, अक दुबळे नै दो साढ़, हैं? काम करके आए थे, कूणे से मार के आए थे, वहाँ पाणी तो पी लेंगे, इतना रोटी आ जाएंगी, ये पाणी भी कोनी। कोई बात कोनी, यो तो मैं भर ल्याऊंगी, 2 किल्ले जाणा सै। Our new कहूं थी, न्यू कद लग काम चालेगा, उरे तो चाहे जिंदगी भर कमाए जाइयो, आगा कोनी आंदा है। तो स्याणी, और चारा भी कोनी अपणे पा, के करां? चारा तो खुद करणा पड़ेगा, किमे तो राह घालणा पड़ेगा। यो तो नाज भी पूरा ना देंदी, सब किमे हड़प के बैठ ज्या सै। अरे कह भी के द्यां, आप ही तो कर्जे के बोझ तले दबे पड़े सां, किमे कह भी कोन सकां नै। मैं तो कहांगे, तन्नै को कि मेरा कर्जा दे दे, अर कित्ते जाओ, इब कर्जा अपणे पर दवन नी तो गोज में कोनी, कड़े तै कर्जा द्यां बता। या तो ठीक कहो सो थाम, या बात तो मार खा रही सै, ना तो कौन किसकी सुण ले। अर राम नै लिखे इसी राखी सै अपणे, फिर थोड़ा घणा और किते ओड़े काम नहीं कर सकदे के? अरे और कड़े कर ल्यां, और के दे देंगे? इब खेती में कमाओ हां, इतना दूसरे देगा, अर फिर हांडो लग लग कर दे। इब नू तो सै, चलो भाभी की ला ले है जमीन, बोवां सां, नू कहा करे सैं, अपणा मारै छां में गेरै, आज ना सोचे तड़कै सोचेगी, मैं तो इसे मेर में मर रह्या सूं। स्याणा, अपणा ए अपणे नै मारै सै आज के टेम में। जे थाम किते और तै रपिये ठा लेंदे ना, तो यो कर्जा कदे का उतर लेंदा। पर थारी भाभी नै तो ब्याज का ब्याज लाया सै, दुगणे तिगणे करके मांगे सै वा, तो क्यूकर आगा होगा? जमीन उसनै हड़प ली, प्लाट उसनै हड़प ली, एक वो घर रह रह्या सै, इस नाला नै उस घर नै भी अपणे नाम करा जाएगी वा कदे न कदे। ठीक है स्याणी, अर गलती तो मेरी सै, मैं अपणे इसमें मर गया, मैं सागी भाभी सै, किमे तो दया करेगी देवर पे। अक भाई कोई बात कोनी, हैं, अपणे खेतां में कमाओ सै, तो किमे छूट कर दें इसके ब्याज नै भी, किमे मूल में भी, फिर ना, इसी में नुकसान निर्दयी सै, उसका तो जमा दया धर्म कोनी। वा खाण नै ढंग तै दाणे ना देंदी, वा रुपया में कड़े तै छूट करेगी। अर यो बहम तो थमनै घणा मार रह्या सै। अर इब भी आँख कोनी खुल रही थारी, इब भी भाभी भाभी होई रह सै। अरे इसी भाभी नै तो फूक दे ठा कै नै। अरे के करूं, मेरी मजबूरी सै, मैं तो समझायत कोनी। अर मन्नै तो नू लागै सै, यो कर्जा सारी उम्र कोनी उतरै, आप ही मर लेंगे। अर यो छोरे के सिर पर भी कर्जा धरया रहेगा। मन्नै तो चिंता छोरा आली हो रही सै, उसकी किस तरह पार पड़ेगी बेचारे की। चिंता तो सच्ची हो रही सै, के झूठी सै। अर बेसंग धंधा पीटे जाओ, सही कहो, यो ना उतरे जिंदगी भर भी। अड़े पाड़े जाओ खूड। स्याणी, अपणे कर्म में बेरा ना कड़े रह लिया यो टिंगर भी आज। आ जाएगा। कदे आसंग उसंग ना हो, आपां उड़ै बाट देखे जावां। अरे ना, इसी कोई बात कोनी, बुरा ना सोचे। अर देख नू कहा करे सै, जो कर्म में लिख्या हो सै ना, वो ही मिले सै। घणी चिंता ना करे, भगवान भी देखे सै। नू कहा करे हैं, आंधे की माखी राम उड़ावे, कदे न कदे तो अपणी भी बाह उड़ेगी। अरे 12 साल में तो कुरड़ी की बाह उड़े सै। देखो स्याणा, इसी आस पै चाल रहे सां, अरे कदे तो 16 दिन आवेंगे। ठीक सै स्याणी, इब नू सै माणस के हाथ में तो कर्म हो सै, कर्म करणा, अपणा कर्म करण लाग रहे सां, फल देणा तो भगवान के हाथ में सै, ना तेरा हाथ में ना मेरा हाथ में। या बात तो ठीक सै। अरे एक काम और करिए, तू सै ना भाभी नै घणी किमे कह ना दिए, कदे उसनै नाराज कर दे। मैं कित नाराज करूँ थी, अर मेरी कड़े हिम्मत सै उनकै आगै बोलण की। मैं तो थारे आगै फूट ल्यूँ सूं, जितना बोलणा है बोल ल्यूँ हूँ। हाँ, ठीक सै, जो भी कहणा सै ना, वो मन्नै कह लिया कर, घर नै जाके इस बात का जिक्रा भी नहीं होणा चाहिए। क्यों, कदे तू बोल दे अर वा नाराज हो जा, तो वा इसी चंडाली सै, घर तै भी काढ देगी, फिर आपां नै तो किते रहण नै भी ठोड़ ना मिलेगी। मेरे तो न्यू समझ में ना आंदी। अरे रुपये ले राखे हां, मोल थोड़े ले राखे हां, जो इतने डरण लाग रहे सां। अरे उसकी ओड़ के तो मोल ले राखे सैं, किम्मी बात कह दी, न्यू कहेगी मेरा कर्जा तार दो, हैं, अर किम्मी करो मेरी ओड़ तै। इब कर्जा अपणा पै उतर रह्या कोनी। अरे स्याणा, मेरी मानो ना, तो मैं तो न्यू कहूँ, किसे और कान्ही तै बूझ ल्यो कि मैं हाथ उधारे ठा जां तो रुपये, अर इसका कर्जा तार द्यो। मैं बताऊं के, और भी कोई रुपया कोनी दे दवन्नी, वह रुपये जो उधार दे सै ना, वो भी ब्योंत देखे सै, अब इसका किसा ब्योंत सै, तड़के उल्टे दे देगा कि नहीं, बावली ना होवे। ये तो मेरी बात सुन, जिस तरह गाड़ी चाले ना, उस तरह चालण दे। अरे एक काम कर, मैं तो तिसा मरूं सूं, इसनै घड़ा नै भर ल्या उड़ै तै जा। और पाणी तो पी लेंगे। ले, मैं ले आऊं सूं पाणी तो। ये तो जिंदगी नरक बण रही है बस। ये धक्का ही लाग रहा सै। कोई तो अपणे खातर सोच्या करे सै, अक अपणे का सहारा लावां। अर म्हारे घर में इसे सै, हैं, भाई तो ठीक था। सुनो। मैं न्यू कहूँ थी, अपनी जिंदगी के न्यू टोटा में कटनी है? के हो गया? न्यू क्यां तै बोले तू? मैं न्यू कहूँ हूँ, 3-4 दिन हो गए मेरे पेट में दर्द होता, मन्नै डॉक्टर के ले चालो। स्याणी, डॉक्टर के तो ले चाल पड़ूं, पर पैसे कोन्या। अर जे ताई पै मांगेंगे, तो वा भी उधारे देवेगी, न्यू रुपया हमनै न्यू भी ना दे। क्यों? सारी हाण माँ बाबू कमाए जावे, आप कमाए जाओ, मैं कमाऊं, अर कमा के सारा ताई नै दे दो। क्यों? एक बात बताऊं, मेरा एक्सीडेंट हो गया था, अर बहुत बड़ा एक्सीडेंट हो गया था, उसमें रुपये लागे सारे, किल्ले ताईं बिक गए। इब उन पै उधारे ले राखे थे, उनका कर्जा तारां हम तो। तो फिर सारी जिंदगी कर्जा तारण में लगे रहोगे के? के करां, ब्याज कोनी पाटण लाग रह्या। हम तो बावले हो लिए कमा कमा के नै, बेरा कोन्या रोज की नई कलम मंडी पावै है। इसा के हिसाब है जो उतरण में ना आ रहा? समझ में मेरे कोनी आ रही। बाबू ती कही थी एक दिन, मैं बाबू एक दिन हिसाब करया जाके नै, बोल्या भाई तेरी ताई गलत ना करै अपणे के लिए, हिसाब ठीक सै उनका। न्यू किसे पै आंख बंद करके विश्वास ना करया करै। मैं इस घर में जब तै आई हूँ ना, जब तै देखण लाग रही हूँ, आप कमा कमा के सारा ताई तै दिए जाओ हो, अर इस घर में चा चीनी जो कुछ भी चाहिए है, 1-1 रुपया ताई देवे है, अर फिर 1-1 रुपया कापी में लिख दे। लिखाएंगे, कर्जवान सां उनके। अर जे एक दिन न्यू कह दे ना, ताई हिसाब कर दे। न्यू थमनै के लाग रही हिसाब की? हिसाब करण तो लाग रही हूँ, थारे कान्ही इतने रुपये मांगां हां। थम जाके देखो हिसाब नै, कितना थमनै दे दिया, कितना बच रहा है, न्यू तो आगा कोनी आवे। अर ताई ताई की देखी जावे, इसी मेरी देवराणी है, मन्नै जमा नौकर बणा के राखै है। आप सारी हाण खेत में कमाए जाओ, मैं घर में लागी रहूं, जबकि मैं उसतै बड्डी हूँ। स्याणी, बड्डे स्याणे न्यू कहा करें, गरीब परिवार का नै किमे जीणा ना होंदा, अर वो म्हारे गेल होण लाग रह्या है। क्यों? हम जीवां तो सां, फेर वा जिंदगी नी, जोर जिया करें, कर्जदार सां। तो फिर न्यू ए दुखां में जिंदगी कटणी है के? आगे नै बाळक चिळक भी होणे हैं। स्याणी, इब तो ऊपरला संवारैगा जिंदगी नै, अपणे हाथ में किमे ना रह रह्या। जब तक थम किमे बोलोगे ना ना, फिर तो संवर लिया, कुछ ना होणा जाणा। अरे मन्नै बोलण कौण दे है? माड़ी भी जबान पाड़ूं नै, थप्पड़ आवै मुंह पै। तो अपणे हक में तो बोलणा पड़ेगा, न्यू कब तक सुने जाओगे? जब तक जिंदगी सै सुणना पड़ेगा, आगे मेरा चारा ना चलता। आपकी गैल गैल मेरी और बिराण माटी कर राखी है आपनै। न्यू कोन्या इस पोंछे नै धो के सुखा दूं, न्यू ही मैला गेर देगी। अर यो के सांग करके जा रही है या? साबुन लगा के जा रही है। और देख कितनी कितनी साबुन लगा के जा रही है, बता। क्या कितनी? आए महारानी, के सांग है यो? के सांग? बर्तन है, धोऊंगी। कोड पर धोवेगी? सूख रहे हैं ये सारे बर्तन साबुन लगा लगा के नै, इब दोबारा साबुन लगाओगी? जीजी, मैं तेरे जेठ धोरै चली गई थी, कुछ जरूरी बात करनी थी, ना तो वे खेत में चले जाते। अच्छा, थारी भी जरूरी बात होवै है के? हैं? इसी कौन सी बात होगी जो काम नै छोड़ के तू जेठ जी धोरै गई है? आड़ै रहवै है वो, खेत में तो इब्बे जावैगा अर इब आ जाएगा इतनी देर में। अर जिसी तू कामचोर है ना, इसा ए कामचोर वो है, वो भी काम करके ना करै तेरी ढाळे। तू घर के काम ना सराती, वो खेत के काम करके ना सराता। जीजी, न्यू क्यूकर बोलै है तू? तो और क्यूकर बोलूं, ये साबुन देखी धड़ी धड़ी लगा राखी, अर इब दोबारा करेगी। देखिए, काल पूरी बट्टी काढी थी, तेरे बाप की मेल सीटी मारै के आड़ै? के बोलण लाग रही सुनीता? के बोलण लाग रही हूँ? तन्नै ना दिखता यो नाश करण लाग रही तू। तो मैं इब धो दूंगी, तू इब धो देगी या? इतनी सी बात की इतनी बड़ी बात क्यों बनाण लाग रही है तू? तन्नै लगा या इतनी सी बात है। घर चलाओगी ना, उस दिन बेरा लाग जाएगा थमने। के काम ना करां हम, सारा काम तो करण लाग रहे हैं हम। हाँ, छांद ठा रखी थमने, दोनों धणी बीर कमाओ हो, हम तो ठाली बैठे हां आड़ै। मैं नू ना कहती थम ठाली रहो, लेकिन थारा कह्या ने टालते कोनी हम। कौन सा काम करके दे दे तू? कौन सा काम करे तू? या जबान चलाओ ना, इसते बढ़िया हाथ चला ले तो काम हो जा। काम में तो ना करदी तू, रोला यो है। ठीक सै। खाण ने दे दो इन्हें दोनों रांडी रंडुआं बस। तावळ सी मांज ले इन्हें डोबरे ने। ठीक सै। छाती पर चढ़ा हो गया थारा भी। दुनिया मरा, थमने मौत कोनी आंदी। फोन आया था प्रदीप का, न्यू बोले, "खेत बाह दूं भाई, खेत बाह दूं।" थमने के टेंशन पड़ी खेत की? खेत में वो चला जागा, वो क्या खातर खड़ा है? अरे, फोन तो मन्ने करना पड़ा ट्रैक्टर वाला। फोन भी ना कर सकते के वह? एक आधा काम तो ढंग तै करण दिया करो उनने। इसा तो कामचोर वो रह रही सी और ही महारानी कामचोर। उन पर बड़े टेलीफोन धरे सैं, वे करेंगे। ये कह तो सका, अगला फोन तो मिलवा सका है, खेत में ट्रैक्टर की जरूरत है। स्याणी, वो ये कह के गया है, मन्ने ही फोन करया सै, इब उसका आया सै तो वो खेत में चला जागा। और खेत में रह सारी हाण, नी ना देख, सबसे बड़ी बात, चाची भी, चाचा भी, अर दोनों धणी बीर खेत में कमाई जा। छोड़ दो, पहले नू देख लो कि इन धणी बीरां का बीच में कौन सी मेन बात है, कौन सी इसी काम की बात होगी जो ये लुक लुक के बात करे हैं। धणी बीरां की सौ बात हो स्याणी, ये बताइए उनके बीच में के तो बतावां, के बोलना, के नहीं, हैं? जितने तम सोच रहे हो ना, वा बात कोनी, खिचड़ी की मोटी पकण लाग रही है। के मोटी पकै थी इनके, के रह गया इब, हैं? रह गया सब किमे इनका, के कोना। अच्छा खाण ना मिलण लाग रहा, अच्छा नहाण धोण ना रहा, दाऊ खावां पीवां, मस्ती मारां हैं, टेंशन लेवां तो अपने बरगे। टेंशन तो स्याणी लेनी पड़ेगी, अपने रह गए, हैं? अरे देख, इनका सब किमे बिक गया। अरे वो तो ठीक सै भाई, म्हारा ब्योंत था, बाबू फौज में था, किमे रिटायर वाले पैसे थे, किमे और कट्ठे करा के तो इनका लगा दिए। भाई, ये अच्छे थे, इनने कह दी, "भाई, म्हारी जमीन ले लो," तो जमीन आपां ने ले ली, तो कमाओ तो किमे, किते तो कमाओ है। इब देख, माँ ने बढ़िया काम कर रखे, अपने खेत में कमाओ है, अपने घर ने रह सै, एक बार किते कमाओ है। तो घर ना रह है, घर ना तो छाती पर चढ़े हुआ है, काम करके भी न्याल ना कर दे, इससे बढ़िया चले जाना किते तो रांद कटे, कम से कम हम तो खुद तो कर लिया काम है, ना तो करण दे और ना करे। देख, के तो उम्र रह रही है चाचा की, कड़े जागा, अपने घर ने रह, सही है, बढ़िया। मन्ने तो मानूं परिवार जितना इकट्ठा रहे उतना बहुत बढ़िया रह सै। बंधी बुहारी अच्छी हो सै, सीख सीख हो, पाछे सब फायदा ठाओ सै। ये सारी चीजां मरोड़ सै के भाई, दो भाई सैं उनके, हैं? और इकट्ठे रहा आज तई पुराने टाइम तै भी। या देख्या करे स्याणी, इस पटकरना तो समझा दिया करो। वो काम कर लिया कर टेम तै, कदे खेत में देखियो, के टेम हो रहा है, खेत में जाने का टाइम है। देख, एक बात बताऊं, इसकी देही वो बीमार की सै, एक्सीडेंट इसा भार्या हुआ था, मैं तन्ने कहूं, यो काम करे बहुत बड़ी बात सै। मैं तो कह्या करूं, इतना भार्या काम मत करया कर। हाँ, काम हल्का फुल्का। छांद ठावा है वो, जाके खेत में कोटड़ा में सुत्या पाओगा। स्याणी। कितने काम करके न्याल करदा। तन्ने इससे तो बढ़िया मजदूर लगवा लो। तन्ने बेरा भी पाट गया के खेत में कोटड़ा, कदे तू, तन्ने नू तो कोन बेरा खेत किस बड़ सै, जाके कोन देख्या, तो इतनी टेंशन ना ठा। शीला बताओ थी, मारला कोटड़ा में सो जा का वो। ओ तेरी का, तेरा तो भाई करड़ा काम हो रहा। अपने खेत में कोटड़ा कोनी। अपना खेत में सारी चीज सै, बोर भी लाग रहा, पर जो काम करेगा वो आराम भी करेगा। नू थोड़ी ना 24 घंटे काला बळद की ढाल लाग गया रहे आदमी। अरे एक तो ना यो राशन हिसाब का लियाया करो। अरे आराम की मंडी कोना, ले लेके गेर दे, अड़ा खान चरी जा ये। ये कमाओ सैं, अरे इन्ने का कमाओ डकावां सां, ठीक सै। हाँ, ये देवां नहीं तो भूखे मर जावां हम, हमारे तो क्या हाथ पैर हैं। देख, भूखे मरण वाली बात तो इसी, भूखा तो कोई कोनी मरे। आपां ना द्यां तो ये भी ना मरे, अरे ये ना कमाओ तो आपां भी ना मरां। पर जो आदमी ना आदमी का सहारा हो है, अरे ये तो फिर भी अपने घर के हैं। रसोई का सामान में भी नू आग लगाण नै हो रही है। के लगाण नै हो रही है? तेल तिरा देगी, बर्तन मांजा थी, धड़ी धड़ी साबण लगा रखी थी, सर्फ साबण। फिर लाग जाएगी। पानी की 10 रुपया, 20 रुपये बट्टी पे के जी दिखाया करे तू, हैं? तेरे तो बड्डी सै, थोड़ी घणी शर्म घोल दियो फिर। शर्म करया कर, बड्डी सै। फिर बड्डी है तो। माँ की ढाल इतनी सर पर ना आया कर। तो मन्ने के कह दी? माँ ने उम्र पी रखी सै, सारी चीजां ज्ञान है। कोनी, हाँ। सारा ज्ञान है उसने तो। मैं उसकी कोनी कहंदा, माँ की कहूँ सूं। माँ ने तो उम्र पी ली और सब कहे का ज्ञान है, जिब अगली ठाडू बोले सै। ठीक है, मैं तो किमे कोना कहूँ, आग लगा दे बेशक इस घर का। हाँ, घर का क्यों आग लगा दे, काम का सारा लगवाया कर तू भी। काम मैं तो कोना करूँ, माँ नाट रही है मन्ने तो। काम करना यार रही कर लेगी, हाड़ पाट रहे इनका। काम ना करे अगर सो जा। हाँ, सो जाऊंगी फिर। तकिया ले आऊं के? कोई बात नहीं, तकिया धरे आड़े। भाभी। हाँ सुंदरपाल, सुना। मैं न्यू कहूँ था भाभी, वो बाड़ी का बीज लेणा है, बाड़ी बुआणी है खेत में। के बात, गेहूं में तो थोड़े बहुत रुपये कोनी बचे? गेहूं में तो कड़े बचे, वो सारे तो हमने उड़े मंडी में गिराए थे, वो रुपये थारे आए सैं, मन्ने तो रुपयां बेरा भी कोनी। और पाछा वो पैर सामरिया, गेहूं समारी, वा तीन बोरी भरी थी, वा कड़े गई? तीन बोरी? बैठ जा भाभी। बैठ जाऊं के? किसी तीन बोरी? उनमें तो 3 किलो गेहूं भी कोनी लिकड़े। वो भाभी मशीन काढे सै, उड़े किसे गेहूं बचे थे, 2-3 किलो बचे थे और सामरा थे, मैं दलिए बाखर खातर हो जाए डांगरां ने। के बात, मैं खेत में ना जाऊं तो मन्ने बेरा ए कोनी के? वा धूपाई वो कह थी, बोली तीन कट्टे भरे हैं, चंद्रपाल संगनपाल की बहू ने गेहूं के तीन कट्टे लेगी ठा के ने। वा भाभी बोलै झूठ है। एक बात बता, इसे घर में रहवां सां, ये तीन कट्टे वहां तो इस घर में आवां और कड़े जां, अर बता। घर में ल्याओ और तो मैं देखूं। अरे तम तो परे की परे डिगाया है। परे की परे कड़े डिगा और पैर के दाणे कौन लेगा? भाभी तै भी देख किसी बात करण लाग रही। ठीक सै, ठीक सै, इब कै रुपये चाहिए हैं? इब रुपये 2000 का तो बीज आओगा, और किमे तेरी देवराणी ने चाहिए थे खर्चा खातर, घर खर्चा भी चाहिए, किमे 2-3 हजार रुपये। घर खर्चा उरे तो गेहूं उरे, रोटी उरे, साग सब्जी उरे, घर का खर्चा के न्यारा के रह गया? रोटियां के अलावा भी घणे खर्चे हो सैं, तन्ने भाभी बेरा ए सै, लुगाई पता ही है, सौ खर्चे हो सैं। ओहो, जमींदार माणस सां, घणे गिरकाण न रहने दे, रुक जा, ल्याऊं सूं रुपये। ले दे, बता, झूठे नाम लगाओ सै, हम क्या न चोरी करां थे? फिर ना, हैं, भाभी ने तो कहण का मतलब। के बरड़ावै सै? ना, किम्मे कोनी, मैं तो पीसे ही बांट ले, मेरे पे तो ये 3500 रुपये है, खाद का कट्टा भी ले आइए इसे में, और इसे में बाड़ी का बीज ले आइए। अरे भाभी, वो तो खाद अर बीज आओगा इसमें, 1 रुपया भी कोनी बचा। चंद्रपाल, गेलड़ा भी देख ले कर्जा, अगला तो उतरया ही ना है, तमने और खर्चा चाहिए। आए भाभी, तू ही देख ले, दया कर ले, हम तो देख ले, 24 घंटे है ना, धणी, बीर, छोरा, बहू, धूल में धूल होए रहा सां। मैं तो घर की सूं ना, थारा तो ब्याज भी ना पाटे, इतने रुपये तो छोरे पर लगा दिए, और फिर रहा खुया उसका ब्याह कर दिया, अगला कर्जा तारे ही, जिब अपने पैरां पर खड़्या होई, जद थम ब्याह करो और उसका। कै साल हो गए भाभी हमने कमांदे ने, हैं, तेरा तो ब्याज कोनी उतरदा, इसा के कर्जा हो गया? देख देवर, मैं बताऊं, मेरे पर जबाड़ा तो मारया ना जांदा, पर इब मेरे धोरै खर्चा कोनी। अगले पीस्यां का हिसाब करो, गेहूं के पीसे आवेंगे खाता में, जब हिसाब करां किमे 1000-2000 थारे लिकड़ेंगे तो दे देंगे, पर मैं मेरा ब्याज काट के दूंगी। देख ले भाभी, मैं तो न्यू था, हाँ, अक भाभी तो माँ बरगी हो सै, माँ दया करेगी, तो जमा दया कोनी करती। और तो मैं दया करूं जी, मैं तन्ने 3000 रुपये बताए थे, 3500 रुपये दे दिए, 500 रुपये में चला लियो काम अपना 2 महीने का। वो बीज आओगा, 500 कट्टा आ जाएगा, बचा के इसमें? दवन्नी कोनी बचा। संदीप ने कह दूंगी, और किमे ल्याणा होगा तो ल्या के दे देगा। ल्या देगा। आगे तो खर्चा चाहिएगा, यूरिया भी चाहिएगी, स्प्रे भी चाहिएगी। 20 लाख रुपये लिखे धरे सैं, ब्याज ब्याज उतरे सै आई साल, समझ्या? कसूता काम हो गया है भाभी, हम किसी के मजदूरी जावां ना तो भी न्यू सै। करके देख लियो मजदूरी, सारी हाण नी, सारा दिन अगला सिर पै खड़्या रह, काला सांप की ढाल। न्यू कोनी, आड़ै तो मन आया काम करो सो, मन आया खाओ सो। और उसका दिन दिन में काम करां, और रात तू पाणी लावां, सांपां के मुंह गावां सां। और दूसरा तो एक बात टाल कर दे फिर, किते और ते ठा के रुपये, और ये किल्ले अपने उलगे कर लियो। मन्ने के पता, चा सै इतने किल्ले का और कागज भरण का। रुपये के न्यू हथेली पे सिरसम। फिर तैं देख ले। ठीक सै भाभी। के ठीक सै? तम तो न्यू स्यान सा करो देवर मेरे ऊपर, जणू थम म्हारे कमाओ हो, थारे किल्ले थम कमाणिये, थम रपिये बरतणिये। मेरी तो कलम चाले सै, मैं तो ऊं भी कम लिखूं सूं ना, ब्याज का पड़ ब्याज, सड़ ब्याज लगाऊं ना, तो थारे सिर पर बाल कोनी, इतना कर्जा हो जा। ला ले भाभी, वो भी ला ले, हम तो ना अभी मन्ने के आगे राम ने जान देणी है, मैं क्या लगाऊं? गंडासा ने बाहर काढूंगा अर दो ल्याऊंगा भैंस, किमे तो कर्जा पाटेगा। न्यू तो ये उभरने ना देवे। निवार भी लेना था खाट का, बाबू बेरा कोन्या कड़ै रह गया। अमीन। आजा बाबू। अरे के करे है? बाबू, न्यू सोचूं, यो गंडासा बाहर काढ के ने दो भैंस बांध ल्यां आड़ै। अरे गंडासा तो बाहर काढ देगा, अर भैंस ल्याण की कह, वो भी दो। अरे रुपया तो एक कोनी अपने धोरै, भैंस क्यां की ल्याओगा भाई? बाबू, किसे डेयरी आला तै बात कर लूंगा, कोए कारड़ी दुआ देगा आधा ने, वे पाल लेंगे, भैंस हो जाएंगी। हाँ, पाल लेगा, तन्ने तो न्यू हल्का ए लागे सै। अरे इब काटड़ी ल्याओगा, 3 साल में जाके भैंस बनेगी, वो के कोन खांगी, तूड़ी भी खांगी, न्यार भी खांगी, और चाट बाट भी चाहिए, वो कड़ तै आवैंगे? तेरी ताई तो एक एक रुपये गिण के दे सै। तो बाबू, आंदे तो वे चाट कोनी मांगे, और तूड़ी, तूड़ी अपने किल्ला में होए सै, हाँ। वो राख लेंगे। वा अपनी कोनी, वा तेरी ताई की सै। इब गया था मैं, मैंने बोले बाड़ी बोणी सै, बीज ल्याणा है, पीसे दे दे, और किम घर खर्चे खातर दे दे। न्यू बोली, ये ले, 3500 रुपये दिए सैं, ले खाद का कट्टा भी लिए, डीएपी का। बोल। बाबू, मन्नै कपड़े भी ल्याणे थे मेरे। कपड़े? बेटा, कड़ तै ल्यावै कपड़े, रुपया तो धोरै कोनी। एक काम कर, न्यू कहती गेहूं के आवैंगे ना, जिद देंगे हजार एक रुपये। बेटा, ले आइए जिद, और के करां, तेरी माँ नै भी खर्चा चाहिए था। तो बाबू, इनमें तो बीज अर डीएपी आवैगा, और किमे ना आवै। अरे तो गिण के दिए सैं, बताण लग रह्या। और एक बात और कह दी, न्यू कह सै, 20 लाख रुपये हो रहे सैं, वो तारो। 20 लाख रुपये? हाँ। बाबू, किसी बात करण लाग रह्या है? थमने कै रुपये लिए थे, मेरा एक्सीडेंट होया जद? तेरा एक्सीडेंट हुआ ना, जिद रुपये तो 20 लाख लिए थे, फिर ब्याज का ब्याज लगा के 80 लाख कर दिए, और वो किल्ला भी आपका नाम करवा लिया। और तेरे ब्याह में बेटा रुपये लिए थे ना, उनका बदला में प्लाट दे दिया, फिर भी 20 लाख रुपये खड़े कर रखे हैं अपने कानी। तो बाबू, को उननै बूझणी आओ, वे 20 लाख रुपये सैं क्यां के? ब्याह में लिए थे, उनका प्लाट लिखवा दिया, एक्सीडेंट पे लागे थे, वो किल्ला दे दिया, इब रह के गया? अरे कौन बूझे, बिल्ली के गला में घंटी कौन बांधे? चारूं माणस रात दिन काल बळद की ढाळ कमाण लाग रहे सां, फिर भी कर्जा उतरण में कोनी आ रह्या। मेरे तो यह बात समझ में कोनी आई। तो बाबू, मर जावांगे, यो कर्जा ना उतरे। बेटा, या तो चिंता सै। चल, मेरी तो उम्र हो रही सै, अब मर जाए, फिर तेरा भविष्य तो खराब होण लाग रह्या सै। तू भी, मन्नै न्यू लागे है, तेरी जिंदगी में भी कर्जा ना उतरे तेरी ताई का। बाबू, हो ले तो, न्यू सोच ले, जीवांगे ना, इतना कमाणा पड़ेगा। अर भाई, भगवान जाणे। ले आए के रुपये? किसे रुपये ले आए, ये तो गिण के दिए सैं, इनके तो खाद और बीज आवैगा। ये तो दिखे भी थोड़े हैं, इनमें खाद बीज कितना आ जाएगा? के करां? 3500 रुपये सैं। 3.5 में के के हो जाएगा? थम कह कोन सको थे के? अरे मैं तेरी जाण में के कही कोनी, घणी ए कही, हाथ पां भी जोड़ दिए, फिर भी न्यू बोली, गेहूं कदे आवैंगे ना, जिद 1500 रुपये दे दूंगी। तो बाबू, एक काम कर, ये किल्ले छोड़ दे, और सतीश देहाप आले किल्ले आधे नै, वे ले लेंगे। किमे तो बापरेंगे अपने, किमे तो बचेगा। अरे छोड़ण तो कोन दे, न्यू कह सै पहली मेरा कर्जा तारो, कलम तारो, और फिर किम्मे करो। हाँ, उनकी कलम उतरे कोन्या, इतने कमाए जाओ। सतीश कौन सा घाट सै, पहले बाधा मांगेगा, कड़े तै देवगा? माँ, वो जद मांग्या करे, जद खेती पूरी हो ले। भाई, मन्नै तो इन्हें हालां इसा ढंग लागे सै, ये खेती तो पूरी होवे के ना होवे, आपां जरूर राम कान्ही पैर कर जावांगे एक ना एक दिन। ठीक कहे तेरी माँ। और बेटा, एक बात बताऊं के, आदमी भूखा रह ले ना, वो ठीक सै। कर्जा तो माणस का दुश्मन हो सै। भगवान, किसे का कर्जा तो होणा ही नहीं चाहिए। जिस तरह देख, आप ही किस तरह दुखी हो रहे, बिरान हो रहे सां। बाबू, कर्जा लेणा पड़े सै, या भी एक मजबूरी सै। अरे लेणा तो पड़े सै, फिर एक बात बता, ईमानदार आदमी उसका कर्जा तो उतर ज्या, बेईमान का कर्जा किस तरह उतरेगा? कर्जा गलत जगह तै ले लिया भाई, अपणे सोच के लिया था, पर न्यू ना बेरा था, या अपणे अपणी तली नै काटेंगे। या तो कुकरे भी बड़ में ना रही तेरी ताई। कोई बात ना बेटा, ये ले रुपये, और उसका दीपू बाणिया चल्या जाइए, वो बढ़िया बीज दे सै, उसके तै ले आइए ना, और नकली घणे बेचे सैं, फिर जब नकली बीज आ गया तो ऊं कोन जीण देगी, न्यू कह ये रुपये खा गए थम ही। दीपू के 2000 पहलां के रह रहे हैं, वे मांगेगा जांदे पहलां तो। कोन्या मांगे, कह कुहा के ले आइए, न्यू कह भाई दे द्यांगे। कदे भाई गेहूं के रुपये आणे, सरसम के रुपये आणे सैं, द्यांगे, हाथ पां जोड़ लिए और के करां, मजबूरी सै। साबत गाम नै बेरा सै अपणा, अक आपां नौकर की ढाळ कमावां सां। अरे तो फिर कोई चारा तो कोनी, के कर ल्यां भी, हाथ तुड़ावां, पां तुड़ावां? इसतै बढ़िया तो घेटी कटवा ल्यो, ठीक रहवांगे। इस टेम्पू सस्ता था हो था, सस्ता के चक्कर में लिया, ले ना चलांदा कोई सा है कोनी। खड़्या ही बिराजे है, बिराजे के सारा काम मांगे तो। संदीप है, के करै बेटा? काका, हाँ। मैं करूँ तो के था, मन्नै सोचूं था, इसके 5-10 हजार रुपये लागेंगे, इन्हें करवा के ओके, अपना अड्डा पर आमीन चला लिया करेगा। अरे। भ्याणी तै गाम में बढ़िया काम हो जाएगा। यो तो खूब बढ़िया हो जाएगा बेटा। हर दिन में है ना, किमे 1000 है, 1500 ल्यावेगा। किमे तो ल्यावेगा, उस आले नहीं, तेल आले रा आपका खर्चा तो काट लेगा, हैं? एक तो जमींदारां में गोड्डे पुड़ाई जा, अरे एक अपना बैठा जा बैठा, इस पे ले लिया यो मन्ने 25,000 रुपया में, यो प्रदीप कोनी के बिजेंद्र आला। अच्छा। यो बेचा था, नु ले कबाड़ी की दूं, कबाड़ी 25 लाओ था। अरे टेम्पू नुक्का नु पड़्या। अरे बेटा, यो तो तन्ने बहुत बढ़िया काम कर दिया। तीसरा दिन हो गया आज ले, मन्ने ध्यान आज दिया से, पैसे भी दे दिए। हम इन्हें कहूँगा, देखा इन्हें ठीक करवा लेगा ना, फिर अपना चला लिया करेगा। हाँ। अपने भी काम आ जा, आधी रात का गहना से साधन। अरे अमीन ने तो पूछ लेगा, अमीन तो पहले भी पूछनी पड़ेगी, तेरी माँ मानने की इस बात ने? माँ के कहे थी? माँ मानने वाला बताओ के सर ना फोड़ेगी माँ, मैं आप कर लूँगा, माँ तो बात टेंशन ना लिया कर चाचा इतनी। बेटा, वो मानना कोनी, म्हारी ए कोनी मानदी। एक बात बता, उसका कर्जा ए कोनी उतरिया, कै साल हो गया हमने कमांदी आनी, इस तरह कमाण ला रहे हैं दिन रात, फिर भी नू बस है, 20 लाख रुपए खड़े से। 20 लाख? हाँ। 20 लाख तो नहीं होने चाहिए, रुपये नहीं होने चाहिए थारे तो, थमने तो प्लाट भी तो लिखवा दिया और किला पहले दे दिया था थमने मरते। फिर भी बेटा रुपये खड़े कर राखे से, हुआ है तो कहूँ सूं, बेटा तू देख के हिसाब किताब करे, मेरा तो है ना गला में फांसी लाग रही है कति, घर का खर्चा खातर मांगे 1000-1500 रुपये, उनमें भी नाइट की, मैं बोली रोटी कोन खाओ के और रो कोनी के, के करूं? एक बात पूछूं, बात बता दे तो, और सच्ची बताइए। हाँ, पूछ ले बेटा। आमीन का लाग गई जिब, कै रुपये लिए थे? बेटा जी, 20 लाख रुपये लिए थे। बस 20? हाँ, और फिर उसके ना ब्याज पे ब्याज ला के 80 कर दिए। मैंने बोला, मेरे पास रुपये तो पाटा कोन भाभी, यो किला से मेरा, यो ले ले, वो नाम करवा दिया किला। काका, मेरा तो इब तो ही सुनन में या आई थी कि आमीन का 80 तो 85 लाख रुपये लाग गए हैं इलाज में, और थम को 20 लाख रुपये। ना बेटा। के बात से, कि बात से, वो सच्ची बता दिए। सच्ची बताऊं, सूरज माथा लागे से, जै 20 लाख ते 1 रुपया भी ऊपर लिया हो ना, तो मेरा और मेरे छोरे का है ना, नाश जा। ना, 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 किसी बात करने ला रहे हो, नू नहीं करया करा। अरे एक बात बता बेटा, तू है ना, मन्ने आमीन ते भी अच्छा लागे, मैं तेरा आगे झूठ बोलूं हूँ के? ना, खूब। फिर? आमीन ते भी अच्छा। अरे सुनो, थम टेंशन ना लो, मैं आज देखूंगा उस भाई में जाके के हिसाब है के नहीं। मेरे तक ही मैं बता रखी से, और मन्ने तो देख कोड बड़ा हो गया, आज ती थारे तो मन्ने ही कोन पूछी के मेरा बाबू का के हिसाब था, थारे तो मेरी माँ के गेली कितने लेन देन करया था हमने। अरे बेटा, मैं भी जिक्रा कोन करया, आज ताई तेरा आगे जिक्रा करया के? मैं घर की बात है, घर में है ना भाई, कमा के न तार दिया कर्जा, फिर जम्मा कदी फांसी लाग ली ना बेटा, आज सिर के ऊपर का पानी जा लिया। जित तेरा आगे जिक्रा करया से, तू समझदार से बेटा, तै क्यों इनको राह घाल लगा ना, है ना, म्हारे तो जिंदगी भर कर्जा कोनी उतरे तेरी माँ का। कोई ना, मैं आज देखूं सूं, टेंशन ना ल्यो तुम। और ये नू सोच ल्यो, थारे दुख के दिन चले गए, ठीक? और आमीन धोरे फोन करो, घर ना आवे, और मेरी चाची ने कह दो, घर ना आ जाएगी। मैं देखा घर ना पहुंचूं एक बार। देखो भाई, भगवान ने कौन सोचदा बेटा, तू के सोचेगा, अच्छे दिन आने मन्ने तो मुश्किल लागे से। ले मैं बुलाए ले आऊं आमीन ने। के करेगा रे इनका? ये बेरा माँ तड़के का ठाए हांडा, इन्ना बेरा ने के है इसमें। अरे इनमें या तो पुराणती से। अरे यार नहीं। तो थमने के लेना है इनमें? माँ के हाँ जो धर दो इनने बता। मन देगा ना। माँ, डट जा। बीच में ना बोलिए, ना खाल उतर दी बाहर नहीं लागेगी। अरे मेरे कानी बात कर तू। माँ, मैं मेरे चाचा का हिसाब देखूं सूं। कई दिन के मन्ने देखा है पहली बार से कापी ठा के, तो मेरे घर ने भी। चाचा का हिसाब किताब तो माँ रखे नहीं। हाँ, तो पर मैं मुंह जबानी बता दूंगी। तो मैं भी रख लूंगा आगे, मैं भी तो कमवाऊंगा उन पे। तो मैं देखूं कितना पैसा। अगला पन्ना पर देख। अच्छा, माँ। थोड़े रुपये को ले रखे। रुपये, रुपये ले रखे हो ना, तू कि मैं देने का तो नाम में कोनी, हैं? अच्छा, मैं के झूठ बोलूं फिर? ओहो, चाचा, बैठो, बैठो। हाँ बेटा, देखिए। आमीन कड़ रह गया? आमीन आने लग रहा। अच्छा, भाभी। के बात होगी संदीप? थारा वो हिसाब करना आज, थमने इतने रुपये ले रखे। पीसे दे लिया है कि ये? हाँ, पीसे, हाँ माँ, पीसे तो लिया है। वो, उन्होंने को था, वो सरू वाली कलम में रखी, बिना के, सरू माँ जी, आमीन के लागे कै एक लाख रुपये लिए थे? भाई, सारे ब्याज ब्यूज करके और 80, 82, 83 लाख रुपये हो गए थे। अच्छा, मतलब लिए कितने थे? ब्याज ने तो छोड़ दे। लिए तो 40 लाख रुपये इस पे लग गए थे कि ब्याज हो गया। तम 20 लाख रुपए बताओ थे, मैं तो, हाँ। 40 लाख बताओ सै। तेरे बाबू ने के बेरा, रुपये देण वाली तो मैं हूँ। रुक जा। आए भाभी, पहली झूठ बोल्या करते ना, वो माणस मर जाया करते। अरे बुखार भी कोन चढ़ा। अच्छा, मन्ने मार के राजी है वो। मार के राजी कोन, साच तो। रुपये ना छोड़ूं। 20 लाख रुपये लिए थे भाभी, हैं, अनतोले बोझ तले बैठा सूं, जब मैं झूठ बोलता हूँ तो मेरी एक आस औलाद सै, हैं, जो झूठ बोलूं ना चाचा, तो भगवान इसने ठा ले। अरे फिर ब्याज कोनी होया क्या? हाँ। नेम झूठा अर साचा दोनों न्याव वो है। मन्ने बेरा है, मन्ने देख लिया आज तो कई साल पहले आते ही का हिसाब, कौन किसके के मांगे सै। अरे तू ये मन्ने दे दे कापी उरे ने। कोई जरूरत कोनी माँ, मन्ने देख लिए, थमने करके रखा इनमें। अरे तू ये ठा के धरया कापी। चक्रवर्ती ब्याज, चक्रवर्ती ब्याज कौन लगाण लग गया? रुपये के ऊपर तो पड़ा है। चक्रवर्ती लगा दिया तो ठीक सै, 20 लाख का ब्याज 2% हो है, कै साल होए है? तो भी कोनी बैठदा 85 लाख रुपये जो किला लिखवा लिया, अर 5 लाख में किसके प्लाट लिखवाओ तो? आज की बात सै के, 10 साल हो गए रुपये लिया, ब्याज कोनी होंदा। 10 साल पहले के कीमत थी उनकी, के कीमत थी उस किले की, अर के कीमत थी प्लाट की? ओहो, 80 लाख रुपये मन्ने दिए, कोई इनके 30 लाख भी ना देवे इनके किले के। 80 लाख दिए कोनी, 80 लाख बना के अर वो किला लिया हमा, ठीक है। अर सुन, अरे तो किला किसका काम आओगा? किला काम आओगा मेरे, है ना? मेरी खातर करे तने सब किमे, तड़के ने इसी भगवान करे ना, और करनी थी इसी तो। के बका के लिया छोरे ने? बकान की जरूरत कोनी। पहले तो पढ़ा लिखा है, मैं तो अनपढ़ गंवार सूं, मन्ने तो क्यां का बेरा है कोनी। अरे चाचा, इतना सापुरुष मत ना बने। मैं नु कहूं सूं, डट जाएगी के? अरे! माँ। एक तो ऊपर तै रुपये दे रखे, फिर बेहूदे ब्याह में। अच्छा, बेहूदी, बेहूदी तो तू तो बहू के क्यों मारे है? माँ, मार तो मैं तेरा भी देंदा, पर तू मेरी मारेगी। अरे वाह, देवता बरगी लुगाई, मेरी भाभी, मैं जानता कोनी के उसने? तन्ने उसके गेल कितना अत्याचार करे, हमने बेरा सै। अरे माँ, तन्ने एक गलती और बहुत बड़ी कर दी कि या जमीन और यो घर प्लाट सब किमे मेरे नाम करा रखा है। तो मेरे तो तू है बेटा, मैं के छाती पे धर के ले जाऊंगी? तय है, ये कौन है? ये बिगाने हैं? यो देवर सै। देवर सै। देवर अपना सै कि दूसरे का सै, मैं नू पूछूं सूं। अरे यो मेरा दादा का खून होगा, कोन्या? अरे यो अपना सै, जिब्बे रुपये दिए काट काट के घसड़ घसड़, दूसरा कौन रुपये दे था इन्हें? कोई दे भी ना चढ़न दे। भाभी, अपना समझे तू? तन्ने तो मैं माँ का दर्जा दिया करदा, और तन्ने तो सीधा पीठ में छुरा घोप्या है म्हारे। इतना बड़ा धोखा म्हारे सेती, अक म्हारा कर्जा उतरण में कोनी आया। हम ही चार प्राणी दिन रात कमाण लाग रहे। चंद्रपाल, 100 देख्या अर एक लिख्या, लिखेड़े भी कोनी देंदा तू तो। बेबे, तू हिसाब सिर लिखर तो पूरा पट जार। 10 साल रुपये लिए ना हो गया ना, तो 10 साल हमने खेत कमांदे ना भी हो गया। यो ब्याज इसा के हो गया जो आगे ना आके दे रहा? थम और काट दे बन की भड़ास, कदे थम रह जाओ पाछे। आज मेरा खून है, मेरा दूध है, मेरे तो खिलाफ हो रहा सै। तो ताई, ठीक खिलाफ हो रहा है। तन्ने सब किमे रुपया दिखे है, माणस तो इस घर में दिखते है ना। तेरा काला बळद की ढाल कमाण लाग रहा, फिर भी म्हारे ऊपर कर्जा सा राख रखा तन्ने। जमीन दे रखी धरती बोन खाण ने। ताई, के कमी छोड़ी थी हमने अपना फर्ज निभाण में, जो थमने या सजा दी म्हारे तै? ओ हो हो, राबड़ी न्यू का मना ही खा ल्यो, न्यू कोनी मेरा कोई घोल के पी जागा। न्यू सोचो ना, अक यो छोरा तेरा बराबर खड़ा, और रुपये मेरे लाग रहे थे, ठीक होया जब। रुपये तो माँ दे दे है, पर तेरी ढाल नहीं। तन्ने तो ब्याज का भी ब्याज और उसका भी ब्याज, बेरा ना चक्रवर्ती तै भी आगे चली गई तू। अरे कलम थी तो उसमें पेन में स्याही थी तो चलाई गई तू, हैं? अर इन्ने मंडी रखे। अरे जब 15,000 रुपये एक आदमी के लगावे तो 60,000 रुपये महीना हो गया इनका, हैं? तेरा ब्याज, तेरा कर्जा कोनी उतरण में आंदा। वाह माँ, तेरे दिन रात कमाए गए। अरे उस आदमी ने गूठे टेक टेक के ये भर रखा सारा पन्ना, फिर भी तेरे समझ में कोनी आई। अरे तेरी खातर कमाए, तेरे बालक खातर बेरा ना उसने के के कर रखा है। अरे तेरा फिर भी गुण निशान कोनी माँ। अरे इसी या कर ली, मन्ने थू है इस पे। बेटा, जो अपनी बेटा, मन्ने तेरी खातर जोड़ी है पूंजी और मेरे के लंगार फिरे है। माँ, तन्ने बहुत कही, वो भी किसे का बेटा है, हैं? अरे तेरा कमाण लाग रहा, अर उन्ने कदे तेरे पे हिसाब कोनी मांग्या। सबसे बड़ी बात तो या सै, ना वो पढ़्या लिख्या भी है, उसके पढ़ी लिखी बहू भी आ रही है, वा भी हिसाब मांग सके थी। और फिर मैं तो उस भाभी ने बढ़िया मानू सूं, देवता समान लुगाई है। अरे इतनी गरीबी में अर थारे दुख सह के फिर भी अड़े है ना, तो इस तरह है ना ये खड़ी, इन पे एक दिन दुख पड़ जा तो इन्हें गाम का राह दिखा करे। अर सुन ले माँ, इन किताबां के तै लाऊंगा आग, मेरी जमीन मेरा नाम सै, अर मैं आज तै तेरा नी, इस चाचे का बेटा सूं। आज तो या मेरी माँ है अर यो मेरा बाप सै। बेटा। किसी बात नहीं, तू तेरी माँ गेली, या सासू कोनी है, तेरी माँ है। क्योंकि सासू तो इसी होंदी कोनी। तेरी माँ हूँ मैं। माँ, इसी माँ की मन्ने जरूरत ए कोनी। जो अपने की, मेरे तो पहले तो ये थे ना, पाछे ही होया होऊंगा मैं, पाछे ही आया होऊंगा। देवर। कोनी चाचा, मेरे रुपये दे रहा। के करण लग रहा यो? चाचा के रुपये? हाँ। बेबे। यो ठीक कहे भाभी, यो तेरा कर्मा का फल सै। अर बड़े बूढ़े नू कहा करें सैं, गरीब की हाय नहीं लेणी चाहिए, गरीब की हाय नै लोह नै भी भस्म कर दे। अर तन्नै वो काम कर दिया म्हारे सेती। चाचा, कोई बात ना, म्हारी माँ पर गलती होगी। अच्छा, या गलती है। अरे, इनने कदे सुख के टूक कोनी खाए, थमने गलती कह दी, हैं? अरे, उसके बिचारी के तकलीफ होई रहंदी, पर थमने कह दी, खोए नै गलती होगी। बेबे। संदीप। आज बेबे, देवर, बेटे कुकर दीखगे बेबे तन्नै आज। चाल चाचा, अड़े खड़े होण का कोई फायदा कोनी। तो मन्ने माफ कर दो ना। माँ। मैं एक रुपया भी ना लेऊं। भाभी, माफ आले काम तो तन्ने करे कोनी। माफ उसने करया करे हैं, जिसका अनजान में काम हो जा। तन्ने तो जानबूझ के अर यो काम करया सै। माँ।